जोहार, नमस्कार। नागपुरी गोट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हम के लागेले कुशल मंगल होवे। तो चलो आज एगो और नया वीडियो पे हमरे उपस्थित हुई, हाजिर हुई और आज जे बात करब सेकर में नागपुरी कर जे कुछ शब्द मन है जेकर रोज दिन प्रयोग होवेला, रोज दिन कर प्रयोग में उकर प्रयोग करल जाएला और खास करके बोलचाल में विशेष तौर पर उकर प्रयोग देखे के लिए मिलेला और कैसे उकर प्रयोग करे चाही, कैसे उकर प्रयोग होवेला, उकर पे थोड़ा सा चर्चा करेला। और एक एक टॉपिक दे ही हम नागपुरी सीखें। तो इकर में खास करके जे बात होवी उकर में नागपुरी सीखे कर कहे कर मतलब कि चूँकि सब कोई नागपुरी आपने मन बोलबे करेला और जे भी नहीं बोले ना, जे मन सीखे कर कोशिश करें सेहो मन के लिए ये बहुत इम्पोर्टेंट है। और खास करके जे पढ़े लिखे वाला जे छुआ मन है से मन ले तो ज़्यादा ये महत्वपूर्ण है। तो से ले नागपुरी सीखे नाम से के रायखी और इकर में कई सारा शब्द मन है जेकर जैसे मोए, तोए, रौरे, अपने सब कर जे प्रयोग हमरे करेला उकर प्रयोग हिंदी से और नागपुरी में कैसन तुलनात्मक उकर प्रयोग होवेला उकर पे थोड़ा सा हमरे चर्चा करब। और अगला जे वीडियो बनी सेकर में प्रयास करब कि जे वर्ण है, वर्ण लिखे कर जे तरीका है, कौन-कौन सा वर्ण कर प्रयोग करल जाएला, कैसे उकर प्रयोग करे के चाही। काले कि नागपुरी कर भाषा जे नागपुरी भाषा है एक सरल भाषा है, सुबोध भाषा है और सुबोध भाषा सरल भाषा होए के चलते इकर में बहुत सारा ऐसा रूप देखे के लिए मिलेला जेकर उच्चारण रूप और जे बोलचाल का रूप है, साहित्यिक रूप और एक बोलचाल का रूप है, सेकर में थोड़ा सा अंतर देखे के लिए मिलेला। तो चूँकि लिखे वाला में एक रूपता लाने बहुत ज़रूरी है, मानकीकरण एखन तक बढ़िया से नहीं हुई है से ले, तो से चलते भी वर्ण पे भी चर्चा करे जरूरी है कि कौन-कौन सा वर्ण मन कर प्रयोग नागपुरी में करल जा सकेला और करल जाएला और का का चीज़ कर सावधानी बरते के, तो कर पे अगला दिन चर्चा करब। लेकिन सबसे पहले आज हमरे चर्चा करेला कि कुछ शब्द मन है जेकर प्रयोग जे बोलचाल में हमरे करेला। तो ये टॉपिक बना है नागपुरी सीखे कह के। तो चलो अब हम इकर से थोड़ा सा आगे बढ़ीला और आगे देखीला। दो साइड रायखी, एक साइड नागपुरी है और एक साइड है हिंदी कर शब्द मन है जेकर हम पे चर्चा हमरे के करे के है जनरली। तो एक साइड है हिंदी कर जे कुछ शब्द है और हिंदी कर शब्द मन के कुछ देखीला और कुछ शब्द जे है वो नागपुरी कर है जेके हमरे देखब और इकर पे चर्चा करब कि कौन सा हिंदी कर शब्द कैसन प्रयोग करल जाएला, का लखे करल जाएला। जैसे हिंदी में मैं है तो नागपुरी में मोए कर प्रयोग करें। मोए कहीं कहीं पे आपने मन किसन भी देखे के लिए मिली और कहीं कहीं पे मोए ई वाला भी देखे के लिए मिलेला। तो मोए मैं, तो मोए मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ अगर हिंदी में होलक तो नागपुरी में होई मोए जात हूँ, मोए जात हूँ, मोए जात हूँ। इस तरह कर प्रयोग नागपुरी में जनरली देखे के लिए मिलेला और मोए जे है एक वचन के रूप में प्रयोग होवेला। ओहे लखे अगर हमरे बहुवचन के रूप में देखब तो हिंदी में हम लोग का प्रयोग कर रहे हैं कि हम लोग जा रहे हैं, हम लोग जा रहे हैं, रहे हैं। तो नागपुरी में जनरली हमरे या कहीं कहीं पे हमरे शब्द का भी प्रयोग करल जाएला, हमरे, हमरे जिस शब्द का प्रयोग करल जाएला, हमरे मन, हमरे मन। तो कुल मिलाए के इस तरह कर प्रयोग देखे के लिए मिले। तो बहुवचन में हमरे, हमरे मन, जैसे हमरे बाजार जात ही, इस तरह से अगर सिंगल में प्रयोग करब तो इसमें प्रयोग कर सकीला। संगे संग हमरे मन कर भी प्रयोग कर सकीला, जैसे हमरे मन बाजार जात ही, इस तरह कर प्रयोग देखे के लिए मिलेला। तो हम लोग के साथ नागपुरी में हमरे या कहीं कहीं हमरे भी प्रयोग करें ना और हमरे मन बहुवचन के साथ इस तरह का प्रयोग देखे के लिए मिलेला। तो कुल मिलाए के इस तरह का रूप है। आगे बढ़ाती थोड़ा सा और तू या तुम, जनरली हिंदी वगैरह में तुम या तू का प्रयोग करल जाएला, छोट ले जनरली करल जाएला, या कहीं कहीं पे अनादर भाव भी प्रकट करे के लिए इस तरह का प्रयोग करल जाएला। लेकिन नागपुरी में तोय, तू कर जगह में तोय शब्द कर प्रयोग करल जाएला। तोय लिखे कर ये भी एक शैली है लिखे ना, और एक ये भी लिखे ना, लेकिन मूल रूप से ये सही है उच्चारण के रूप से भी तोय। तो तोय या तोर शब्द कर प्रयोग देख सकीला। तो तोय जैसे तुम कहाँ जा रहे हो, तुम क्या कर रहे हो, तो नागपुरी में तोय का करत हिस, तोय का करत हिस, इस तरह से एकर प्रयोग कर सकीला। अब तोय शब्द कर जे प्रयोग है नागपुरी में, तोय शब्द का प्रयोग जे आपन से छोट है या जेकर से दुलार प्यार कर बात हुआ थे तो तोय शब्द कर प्रयोग कर सकीला। संगे संग जे अपनैत हैं, जेकर से बहुत अपनैत कर लगाव है, जैसे माए है, बाप है, आजी है, काका है, चाहे काकी है, चाहे दादा है, दीदी है, तो भी तोय शब्द कर प्रयोग हमरे नागपुरी में करीले और ये नागपुरी कर खास विशेषता है। तो तोय शब्द तुम कर जगह में तोय शब्द करीला। ओहे लखे अगर बहुवचन में हमरे देखीला तो हिंदी में तुम लोग कहीला, लेकिन हमरे नागपुरी में तोहरे मन, बहुवचन में तोहरे भी प्रयोग करीला, तोहरे भी या तोहरे मन कर भी प्रयोग देखे के लिए मिलेला। तोहरे मन, तोहरे, तोहरे जावा, तोहरे जावा या तोहरे मन, तोहरे मन जावा, इस तरह कर प्रयोग बहुवचन में करल जाएला। अब तोहरे शब्द जे है, तोहरे शब्द जे है इकर प्रयोग मामा मन भैगना मन से भी करे ना कि तोहरे जावा भैगना, तोहरे खावा भैगना, तोहरे कखन आला भैगना, इस तरह कर प्रयोग भी आदर देवे के लिए तोहरे शब्द कर प्रयोग करल जाएला। आदर देवे के लिए, आदर देवे के लिए भी इकर प्रयोग तोहरे शब्द कर प्रयोग जनरली करल जाएला नागपुरी में, और ई एक वचन से बहुवचन के रूप में देखे के लिए मिलेला। इकर बाद और थोड़ा सा हमरे आगे बढ़ीला, और थोड़ा सा आगे बढ़ीला तो आप है, जैसे कोई बड़ है चाहे कि कोई सम्मानित आदमी है तो उकर ले आप शब्द कर प्रयोग हिंदी में करल जाएला। हिंदी आदि जैसन भाषा है तो उकर में आप का प्रयोग करल जाएला, लेकिन नागपुरी में उकर ठाव में तोहरे, रौरे या अपने शब्द कर प्रयोग कर सकील। जैसे एखन हम कहली तोहरे, तोहरे जे सम्मानित आदमी है चाहे सम्मान जे के हमरे देवील से के भी तोहरे शब्द कर प्रयोग कर सकील। खास करके भैगना और मामा मन अपन बातचीत में कर सके ना, भौजी मन के तोहरे जाबा का भौजी, इस तरह का प्रयोग, तोहरे खाला मैया, इस तरह का भी कोई जे ससुर है तो अपन पुतोह के कह सकेला, तो उस तरह का प्रयोग देखे के लिए मिलेला। राउरे या राउर, राउर या रौरे शब्द कर भी प्रयोग नागपुरी में देखे के लिए मिलेला, जे सम्मानित व्यक्ति है, खास करके जे आपन समकक्ष से थोड़ा बड़ा है या अनचीन आदमी है, जिसे के सम्मान देवे कर नागपुरी में प्रचलन है, और उ प्रचलन कर आधार से ही देखल जाए तो रौरे शब्द कर प्रयोग या राउर शब्द कर प्रयोग कहर करल जाए। जैसे जैसे राउर घर कहाँ आहे या राउर घर कहाँ है, राउरे कहाँ जाए के लगेगी, इस तरह कर प्रयोग देखे के लिए मिली। तो वह जैसन अपने शब्द कर भी प्रयोग आप कर स्थाव में करल जाएला। नागपुरी में अपने शब्द कर जे प्रयोग करल जाएला वो जनरली जे बहुत मानित आदमी है, मानित मतलब बहुत सम्मानित आदमी है, कोई राजा है, जमींदार है, चाहे कोई मुखिया है, कोई पहान है, कोई मंत्री है, चाहे कोई गुरु है या साइस ससुर भी है, बहुत सम्मानित मानल जाए तो उकर ले भी अपने शब्द कर प्रयोग करल जाए। जैसे अपने कखन, अपने कखन जाबें, इस तरह कर प्रयोग आपका ठाव में करल जाएला। यहाँ ध्यान रखे है कि अपने शब्द कर प्रयोग जे होवी वो क्रिया रूप जब आवेला तो ई क्रिया रूप हमेशा बहुवचन के रूप में प्रयोग होवेला, बहुवचन के रूप में इकर प्रयोग देखे के लिए मिलेला, और हर समय ई बहुवचन में क्रिया रूप प्रयोग होवी, चाहे एक वचन हो चाहे बहुवचन। जैसे अगर उदाहरण में तो अपने मन, अपने मन कखन जाबें, इस तरह कर प्रयोग देखे के लिए मिलेला। और एक वचन में भी और बहुवचन में भी क्रिया कर जे रूप रही वो दुयो बहुवचन के रूप में प्रयोग होवेला। तो आप कर ठाव में नागपुरी में तोहरे, रौरे और अपने सम्मानित आदमी और उकर परिस्थिति कर आधार पर देख के हमरे इकर प्रयोग करेला। तो इकर में विशेष तौर पे अपने मन के ध्यान रखे के है। ओहे लखे बहुवचन में देखब तो आप लोग हिंदी में प्रयोग करेला तो हमरे मन तोहरे मन या रौरे मन या अपने मन। तो बहुवचन में मन जोड़ के हमरे एक वचन से बहुवचन बनाइला। ऐसे बहुवचन बनाए कर और भी कई नियम हैं, लेकिन जनरली मन या मने जोड़ के हमरे एक वचन से बहुवचन बनाए कर प्रचलन है। तो आप लोगों के साथ इस तरह कर जुड़ी। आगे बढ़ीला, आप देखिला ई यह प्रयोग करेला। यह घर मेरा है, मान लो कहती यह घर मेरा है, तो नागपुरी में ई का प्रयोग होगी। ई घर मोर आहे। अब यहाँ पे ई का प्रयोग जे होई है, बड़ ई कर जे प्रयोग होई है, इकर पे विशेष ध्यान रखे के कि नागपुरी में चूंकि बड़ा ई कर मात्रा ई कर मात्रा में दो ई कर प्रयोग है, दो गो ई है, तो कहे कर मतलब जब एकल रूप में प्रयोग करल जाएला तो बड़ा ई कर प्रयोग करल जाएला, और अगर छोटा एकल रूप में नहीं कोई सामूहिक रूप में प्रयोग करल जाएला तो छोटा ई कर प्रयोग करल जाएला। जैसे ई मन यहाँ प्रयोग कर रही, अगर ई सिंगल है से ले बड़ा ई कर प्रयोग कर रही, और अगर केकरो साथ जुड़ल है तो ई छोटा हो, जैसे सोहराई लिखी हमरे सोहराई तो ई छोटा हो गया, झूमर ई छोटा हो गया। अगर एकल रूप में कर प्रयोग होता इस तरह ई छोड़ा ई घर ई दूरा, तो फिर बड़ा ई कर प्रयोग होता। के भी ध्यान आपने मन के राखे के के जाने के है। वह लखे ई यह मतलब हमरे नागपुरी में ई के रूप में प्रयोग करेला। दूसर है ये बहुवचन रूप में, तो हमरे ईमन, तो ईमन सौब घर, चाहे सौब कर प्रयोग नहीं करब, ईमन ईमन कखन जाबें, ईमन कखन जाबें कि एक से अधिक आदमी लोग हैं, आदमी मन हैं, उमन कखन ले जाबें, इस तरह से। वह लखे ऊ कर प्रयोग, वह कर प्रयोग ऊ के रूप में करल जाएला ऊ, और ई भी एकल रूप में बड़ा ऊ के रूप में प्रयोग होवी, और जब सामूहिक रूप में एकर प्रयोग होवी तो सामूहिक रूप में एकर जब प्रयोग होवी तो छोटा ऊकर प्रयोग होवी, जैसे वे और उमन, उमन गेलें, उमन कखन आबें, उमन खात होबें, उमन देखत होबें, इस तरह कर प्रयोग देखे के लिए मिलेला। आगे बढ़ीला और ई है आप स्वयं खुद पर जब बोध होवेला तो ओकर में देखे अपने अपने अपन, अपने अपन गेलें, अपने अपन खालें, अपने अपने बोललें, इस तरह कर प्रयोग देखे के लिए मिलेला। आप या आप स्वयं कर रूप में अपने अपन में इस तरह कर प्रयोग। वह लखे यही नागपुरी में यही एहे या ए दे एकदम निश्चित रूप कर प्रयोग हुएला। एहे एहे छोड़ा, एहे छोड़ा मोके मार रहे, मार रहे, एहे छोड़ा मोके मार रहे, चाहे ए दे ईच ए दे घर गिर गेलक, ए दे घर गिर गेलक। तो इस तरह कर प्रयोग जनरली एहे कर शब्द में करल जाएला, एहे या ए दे, और हिंदी में का रहेला यही। तो इस तरह कर प्रयोग देखे के लिए मिलेला। यही सब अगर बहुवचन में देखब तो यही सब, और नागपुरी में का हुई एहे मन हुई, एहे मन, एहे मन मार रहे, एहे मन मोके मार रहे, एहे मन मोके का के रहे मार रहे। तो इस तरह का रूप देखे के लिए मिलेला और इस तरह का प्रयोग नागपुरी में होबी। तो आपने मन भी इके इस तरह से देख सके ना और इकर प्रयोग इस तरह से कर सके ना। ये छोटा छोटा चीज़ है जेकर में कभी कभी गलती हो जाएला। और वही वही का रूप भी देखब तो ओहे या ओदे, ओहे वही वही का रूप भी हम प्रयोग कर सकीला। वही व्यक्ति चोरी किया था, किया था। अगर हिंदी में करब तो नागपुरी में ओहे आदमी चुराए रहे, ओहे आदमी चुराए रहे, या ओ दे पानी आवत हे, ओ दे घर गिरत हे, ओ दे बाजार लागत है। इस तरह का प्रयोग हमरे जनरली कर सकीले वही के रूप में। वही सब में भी ओहे जैसन कि बहुवचन रूप में ओहे मन, ओहे मन सब छगरी के चुराए रहे, ओहे मन सब बात के कही रहे, ओहे मन हर घड़ी बोलते रहे न। इस तरह का प्रयोग नागपुरी में देखे के लिए जनरली मिलेला और इकर प्रयोग आपने मन उस तरह से कर सकीला। हमके लागेला कि बहुत आसान से भी आपने मन समझत हो और बहुत कोई के जानकारी भी हुई इस सब चीज़ कर प्रयोग कैसे करल जाएला। और अगर इकर में कोई और सुझाव मन अपने मन के लागी तो अपने मन हमके कमेंट करके बता सकें, हम उकर में और उकर ऐड करे कर कोशिश करब, जोड़े कर कोशिश करब और प्रयास करे के करत ही कि नागपुरी कर एक चूँकि दिशा मिले, दिशा देवे कर कोशिश करे के कि नागपुरी लिखे में भी बहुत कोई के गड़बड़ करे ना, उके सावधानी बरते के, चूँकि जब तक एक रूपता नहीं आवी, चूँकि नागपुरी क्षेत्र विशेष पे अलग अलग बोलल जाला, ऐसे भी 3 कोस पर पानी बदलेला और 7 कोस पर बानी। अगर पानी कर स्वाद बदल जाएला तो भाषा कर भी स्वाद बदलेला और भाषा कर भी स्वाद बदलेला तो अलग अलग रूप जगन बदल जाएला। और इतना दुनिया में भाषा बने कर कारण ये है कि भाषा जो है हमेशा चिर परिवर्तनशील होवेला, भाषा में परिवर्तन होना लाजमी है और वही परिवर्तन कर मूल कारण के वजह से अलग अलग भाषा बन जाएला, अलग अलग ओकर स्वरूप बन जाएला और नया भाषा कर जन्म होएला। तो हे लखे ई एक कुछ उदाहरण है जेके हमरे देखा थी। हिंदी में कोई शब्द प्रयोग करेला कोई व्यक्ति के लिए करेला तो नागपुरी में केव, केव, केव आए होबे, आए होबे, कोई आए होबे, कोई जाए होबे, केव खाए होबे, कोई कई होबे, कोई देख होबे, केव जानबे, कोई सुनबे, इस तरह का रूप देखे के लिए मिलेला। कुछ के लिए वस्तु के लिए प्रयोग कर कोनो, कोनो रहे होय, कोनो चीज हके होय, कोनो कहलक होय, कोनो बोललक होय, इस तरह कर भी प्रयोग नागपुरी में जनरली करल जाएला, कर सकीला अपने मन भी। ओहे लखे कुछ लोग के लिए प्रयोग कर सकीला, केव केव, केव केव आदमी अलाए, केव केव आदमी खालाए, केव केव आदमी देखलाए, अरे कोई केव केव आदमी नी आ रहे हैं। तो इस तरह का प्रयोग नागपुरी में जनरली आप लोग कर सकते हैं। आगे बढ़ते हैं। जो नागपुरी में है तो जे से कर प्रयोग हुएला, जे से, जे, जे ते हुएला, या जे ते हुएला, जे ते जो, तो जे ते, जे ते आए चले न, जे जाए रहे से अलग, जे जाए रहे ते अलग। इकर साथ से कर भी प्रयोग देखे के लिए मिलेला, जे से, जे ते से, जे ते से आए जाए चले न, जे से ते बोल चले न, इस तरह का रूप देखे के लिए मिलेला। ओहे लखे आगे हमरे से भी का प्रयोग करल जाएला, से भी प्रयोग कर सकीला हमरे और से का रूप भी देखे के लिए मिलेला। कौन कर जगह में नागपुरी में के या कौन शब्द कर प्रयोग करल जाएला। कौन के जगह में के, कौन व्यक्ति था, के रहे, कौन रहे, के रहे, के रहे, कौन रहे, इस तरह का प्रयोग देखे के लिए मिलेला। के कहलक, कौन कहा, के कहलक, कौन कहलक, कौन कर शब्द के भी प्रयोग नागपुरी में देखे के लिए मिलेला और के शब्द का प्रयोग देखे के लिए मिलेला, लेकिन बगरा जे प्रयोग हुएला उ के कर प्रयोग हुएला और कौन कर साथ कौन आ जाएला, इकर प्रयोग जनरली थोड़ा कम देखे के लिए मिलेला। कौन सब, के मन, के मन रहे, बहुवचन में के मन रहे, उ दादा मन रहे, उ भौजी मन रहे, उ गुया मन रहे, आजी मन रहे, इस तरह से। वह लखे क्या, क्या शब्द का प्रयोग नागपुरी में का के रूप में प्रयोग करल जाएला कि क्या खाया, क्या कर रहे हो, क्या बात है, तो नागपुरी में का बात है, का खाथिस, का कर ले, का कहले, का कहले, इस तरह से देखे के लिए जनरली मिलेला। तो कुल मिलाए के का कर प्रयोग भी इस तरह से आपने मन कर सकीला। तो इस तरह से एक स्वरूप के देख सकीला। और चलो, ई हो गलक आज कर मूल बात। सब कोई के बहुत बहुत धन्यवाद। और ये छोटा सा प्रयास रहे कुछ कुछ वर्ड बनकर जेकर प्रयोग हमरे जनरली बोलचाल में या लिखे के बेरा करील, कैसे कर करे चाहे, इकर पे फोकस करत रही। काइल कर जे वीडियो, अगला जे वीडियो अब आवी, सेकर में हमरे कुछ वर्ण पे चर्चा करब, जो स्वर वर्ण और व्यंजन वर्ण कर है, उकर लिखे कर का तरीका है, कैसे उके लिखे के चाही और लिखे में का का सावधानी बरते के चाही। काले कि चूँकि बहुत सारा नागपुरी में गीत मन लिखे है ना, कविता मन लिखे है ना, कहानी मन लिखे है ना, लेकिन उकर में दिक्कत का होल कि कुछ जे वर्ड है सेकर यूज जे है थोड़ा डिफरेंट तरीके से कर देवे ना, तो थोड़ा सा अटपटा बुझाएला। काले कि नागपुरी अब बहुत प्रसिद्ध भाषा में से एक भाषा है झारखंड कर। और सबसे बड़ बात यह है कि कर 400 साल का लगभग अब साहित्यिक इतिहास भी है। तो हमरे के प्रयास करे के चाही कि नागपुरी लिखे में कम से कम एकरूपता आवे के चाही, इकर में शुद्धिकरण होवे के चाही, शुद्ध लिखे कर प्रयास होवे के चाही, जेकर से नागपुरी कर विकास और अच्छा हो सकेला। हाँ, कुछ ऐसा वर्ण मन आवेला, कुछ शब्द ऐसा आवेला जे हूबहू हिंदी जैसन हमरे कॉपी करीले, चूँकि कारण उकर का है उपकर पे भी हमरे चर्चा करब। तो इस सब चीज़ के विशेष तौर पे ध्यान रख के ही इकर ई वीडियो के हम अगला क्लास कर बनाब, जेकर में आपने मन वर्ण कर पूरा विस्तार से वर्णन देखब, कैसे एकर प्रयोग करे के चाही और का लखे करे के चाही और कौन कौन कर करे के चाही और कौन कौन कर प्रयोग नहीं करे के चाही और नहीं करे के चाही तो कर जगह में का करे के चाही, ई भी विशेष तौर पे हमरे बात करब, चर्चा करब। तो चलो, आइज लागिन इतने। सब कोई के बहुत बहुत धन्यवाद। जोहार, नमस्कार, जय हिंद।